बड़का दाई, कल रायपुरहिन भौजी खेत म धान लुवे जाना हे, उही चेताय आए हन। ठीक हे बड़का दाई, धान ल ना एकदम मड़िया के लुबे, खरर खरर खरर। ये बड़का दाई, जेतका बेरा चारी चुगली करे जाबे ना, ओतका बेरा ये बड़का बाबू अउ ये छेदिन काकी ला घलो चेता देबे, ओहू मन धान लुवे जाही। अब्बड़ बेरा के निहरे निहरे मेरा कनिहा पिरा गया दाई। अउ एक टेपरी को लूने के बाद में दू टेपरी और बचा है, कौन जाने उसको कैसे लुएंगे तो। वो दोनों टेपरी को लूते लूते तो मेरा जांगर टूट जाएगा दादा। ओए सेम टाइम सेम जगह गले वो दिन, फेर मरजानी आके सट के खड़ी। ओए ओए ओए। का बात है सरदार जी, तैं तो बड़ खुश लागत हस, बिक्कट गाना गावत हस। ओए मैं बोल रहा हूँ तू चक्कर। मैं चाक नहीं तैं चाक, तोर बाबू ब्लैक बोर्ड अउ तोर दाई डस्टर, जा सारा, जम्मो झन पड़े रहा स्कूले मा। ये जी, ये भिंदो के भैया, सुनते हो जी? इसका बूता न कुकुर का बूता, रात दिन सुत्ता रहता है। अरे काय हो गे जकारो, चैन से सुतन घलो नहीं देखत, रात दिन कोचकते रहत। क्या चैन से सुतोगे आए? क्या चैन से सुतोगे? तुम्हारा तो कोई चेत सुता भी नहीं रहता है। गर्मी सीजन का धान लुआने के लिए हो गया है और तुम इधर सुत रहे हो। कब धान को लुआओगे आए? कब धान को लुआओगे? पिछले साल का धान पूरा कटकटा के पाक गया था, तो लुआने टाइम में कितना धान झड़ा था और कितना नुकसान हुआ था, फिर भी तुम्हारा चेत सुरता नहीं आया है। अरे हव ना रे जकारो, चेत सुरता आ गे, भाई के चुपे चाप रहे रही। चेत सुरता आया रहता तो अभी धान को लुआते रहते, यहाँ पर सोते नहीं रहते। भोभला और भिंदोल को बुला करके बड़का दाई, बड़का बाबू और छेदिन काकी को चेताने के लिए बोल दो, कल हमारे खेत में धान लूने के लिए जाएगी। अरे हव ना रे जकारो, मैं भोभला और ये भिंदोला चेता देता हूँ। ले अब तेहा जा। बड़का दाई, बड़का बाबू अउ ये छेदिन काकी ल कह दिही, कल हमर मा धान लुवे जाही कहिके। हाँ हाँ, चेताने के लिए बोल देना, फिर सुध भुलहा बानी हो, भुलाना मत। भिंदोल, ये भिंदोल, अरे ये भोभला, कहाँ हो रे? हाँ भैया, तैं अपन कोकड़ा आवाज मा हमला चिल्ला के बलाए हस का? कल हमर खेत के धान ल लुवाना हे, त ये बड़का दाई होगे, बड़का बाबू, अउ ये छेदिन काकी ल चेता दहा, कल हमर मा धान लुवे जाही। एतका गर्मी म तहूँ हाथ म कटवाहूँ कथस भैया, हार्वेस्टर ला बला के कटाकट, कटाकट कटवा देथे त। जेतका कहे हँव ओतका करो बे, अपन दिमाग नहीं लगाना हे। ले ठीक हे भैया, हमन जाथन, चेता के आ जाबोन। चल रे भोभला। हाव, चल रे भिंदोल, जल्दी चेता के आबोन। ये बड़का दाई, ये बड़का दाई, अरे कहाँ से लागत हो? कोन कोन ए टूरा मन रे, कुकुर बिलई असन चिल्लात रहिथे, ढंग से काम बुता घलो करन नहीं देखत हे। बड़का दाई, घुलन के पाँव परत हँव। हाँ, खुश रही बेटा, खुश रही। काबर आए हस, जल्दी बता। बड़का दाई, कल रायपुरहिन भौजी खेत म धान लुवे जाना हे, उही चेताय आए हन। ठीक हे बड़का दाई, धान ल ना एकदम मड़िया के लुबे, खरर खरर खरर। तुमन ना एकदम टेंशन फ्री हो जावा रे बेटा, तुँहर धान ल ना एकदम जांगर के टूटत ले लुहूँ। ये बड़का दाई, जेतका बेरा चारी चुगली करे जाबे ना, ओतका बेरा ये बड़का बाबू अउ ये छेदिन काकी ला घलो चेता देबे, ओहू मन धान लुवे जाही। रंग रंग के गोठ निपोरवा मन करा। अब देख ना, पारा पड़ोस में घूमे जाबे तहू का कहाथे, चारी चुगली करे जाबे त चेता देबे कहाथे। अब दुनिया भर के बात ला एती ओती जाके सुने रहिथन, त मुहूँ ह खजवात रहिथे बताए बर, त कइसे नहीं बताबन? तेला देख ना, टूरा मन चारी चुगली कहाथे। ले बड़का दाई, हमन जाथन वो, लगथे तोर दिमाग के पारा ह थोकन जादा गरम हो गे हे। चल रे भिंदोल, बड़का दाई के काम बुता म जांगर टूट गे हे रे, जादा टाइम में रुकबोन त हमरे बर खखवा जाही। हव रे भोभला, बने तो कहत हस, ले चल। ले तो बड़का दाई हमन जाथन, अउ बड़का बाबू अउ छेदिन काकी ल ना चारी चुगली करे जाबे, ओतका बेर चेताई देबे, धान लुवे जाही कहिके। डबो डटा रे। अब्बड़ बेरा के निहरे निहरे मेरा कनिहा पिरा गया दाई। अउ एक टेपरी को लूने के बाद में दू टेपरी और बचा है, कौन जाने उसको कैसे लुएंगे तो। वो दोनों टेपरी को लूते लूते तो मेरा जांगर टूट जाएगा दादा। त ओह तो खाए के धान नोहे का भौजी? हाँ गुड्डू, वो खाने का धान नहीं है। त ऐसे काम करथन ना भौजी, ओखर बर हार्वेस्टर ले आथन। हाँ गुड्डू, तुम एकदम सही कह रहे हो, उन दोनों टेपरी को ना हार्वेस्टर से लुआ देते हैं, फिर थक नहीं मरेंगे जी। हाँ वो रायपुरहिन, एकदम बने कहत हस, ओला ना हार्वेस्टर में लुआओ। हाँ हाँ, बने तो कहत हव, साले एतेक गर्मी में ये मुड़ी के पसीना गोड़े ती बोहा जावत हे। ये दाई, मोर तो फोकला फाट गे, धान के लुआत ले। ये गर्मी घरी धान लुआई हे ना, एको ठन नइ सुहाय। काबर? ये घाम ह सीधा माथा म पड़थे। कैसे हो बड़का दाई, तुम कुछ नहीं बोल रही हो? बड़का दाई के धान लुवत ले जांगर टूट गे भौजी, तो कहाँ कछु बोलही? ये दाई, सित्तो मोर जांगर टूट गे। तो गुड्डू लोग, तुम लोग जाओ और हार्वेस्टर वाले को बुला के लाना आए। वो दोनों खेत जो है ना, 2.5 एकड़ का है और तुम लोग 2 एकड़ बताना आए। वो हार्वेस्टर वाले को क्या ही पता चलेगा कितना एकड़ है तो। ठीक है भौजी, ठीक है, वो दोनों खेत 2.5 एकड़ है, फिर हमन हार्वेस्टर वाला ला 2 एकड़ बताबोन। हाँ ठीक है भाई, चल जाथन, मजा आ जाही रे, तहन ओती ले हार्वेस्टर में चढ़ के आबोन। हाँ चल चल, ले ठीक है तो भौजी, हमन जाथन अउ हार्वेस्टर वाला ला बुला के आबोन। हाँ ठीक है गुड्डू, जाओ अउ जल्दी आना आए। चल। चल रे भोभला। हाँ भाई, चल चल। ओए सेम टाइम सेम जगह आ गले वो दिन, फेर मर जानी आके सट के खड़ी। ओए ओए ओए। ओए सेम टाइम सेम जगह आ गले वो दिन, फेर मर जानी आके सट के खड़ी। ओए ओए ओए। का बात हे सरदार जी, तैं तो बड़ खुश लागत हस, बिक्कट गाना गावत हस। ओ कोई गाना ना खुतिया, अपने लुगाई नू याद कर रिया। का कहिस बे भोभला, कछु समझ नहीं आइस। अबे ये कहत हे, जेन मेर एमन रहिथे ना, ते मेर लुंगी ल भुला गे हे। काहीं ला भुलाय साले ला, हमला का करना हे? ओ खोतिया कहूँ के गल हे। अबे ये सरदार जी पूछत हे, के गल हे? तोर के झन गर्लफ्रेंड हे के पूछत हे। मोर के झन गर्लफ्रेंड रहे, ये सरदार ला फेर का लेना देना हे, निपोर ला। अबे ये खोतिया काला कथे रे? अबे खोतिया नहीं कहत हे, ओ गौंटिया कहत हे, गौंटिया। अबे ओ गाँव नहीं होथे गौंटिया रे, उही वाला गौंटिया कहत हे। हाँ, हाँ, सरदार जी, हमन दोनों झन गाँव के गौंटिया अन। ओए, कहूँ के गल हे? अबे ये सरदार जी हमर गाल ला पूछत बे, के ठा गाल हे कहिके? सरदार जी, चार ठा गाल हे, चार ठा, दू ठा भोभला के अउ दू ठा मोर। ओए गबरू, मैं तेरे नाम पूछ रहे, के काम हे? नहीं, नहीं सरदार जी, मोर नाम गबरू नहीं हे, मोर नाम भिंदोल हे, भिंदोल। ओ कोई बात ना खोतिया, बोलो के काम हे? कई ठा काम नहीं हे सरदार जी, काम तो एक ठा हे। ओ का हे ना सरदार जी, गर्मी घरी धान लुवई म रायपुरहिन भौजी के जांगर ह टूट गे हे। इही सेती ले दू खारी अउ खेत बचे हे, ओला तो हार्वेस्टर म लू देथस कहत हंव। हाव, हाव, दुनों टेपरी ह दू खारी के हे, दू खारी के। ओए कोई गल न खोतिया, लू देंगे, तुसी चाक दो। अबे फेर का कथे हरे? अबे ये ह कहत हे लुए के बदला म चाक दे हा चाक। ओ स्कूल म नहीं लिखथे बे, ब्लैक बोर्ड म उही वाला चाक। हमन ह कहाँ चाक ला देबोन बे? पढ़त लिखत रहेन, तेन घरी चाक ह मिल जातिस, अभी कहाँ चाक ह मिलही? पैसा देबोन पैसा। हाँ? सरदार जी, तें धान लुबे तेखर बदला पैसा देबोन पैसा। तहाँ ले उही पैसा के तें चाक ले लेबे चाक। ओए मैं बोल रहा हूँ तू चक कर। मैं चाक नहीं तैं चाक। तोर बाबू ब्लैक बोर्ड अउ तोर दाई डस्टर। जा सारा, जम्मो झन पड़े रहा स्कूले म। लुबे धन नहीं, तेला बता साफ साफ। एतका बेरा ले समय भर बर्बाद कर दे। नहीं मा हमन जात हन दूसरा हार्वेस्टर वाला करा, हार्वेस्टर के कमी नहीं हे। हाव, हाव, बने कहत हस रे, लुबे धन नहीं तेला बता साफ साफ। एतका बेरा ले बिल हो के रख दे, निपोर के। ओए मुंडा, गुस्सा क्यों कर रहा है? अबे, देख तो बे भिंडोल, तोला मुंडा कहत हे। मैं मुंडा नहीं, तैं मुंडा, तोर बाबू मुंडा, तोर पूरा खानदान मुंडा, मोला मुंडा कहत हे, निपोर के हा। एतेक मोर भग भग ले चुंदी जागे हे, तो तोला दिखत नहीं, मोला मुंडा कहत हस। ओए, तुसी मेरा बात नहीं समझ रहे हो। हाँ, हाँ, सरदार जी, सब समझथन हमन, हमन ला झन समझा। ना रे। हाव, सब समझथन हमन। दू ठा टेपरी भर लूना हे, तेखर बर एतना तमाशा करत हस। साफ साफ बता ना, लुबे धन लुबे तेला। ओए, मैं बोल रिया, तुम्हारा खेत लू दूंगा। हाँ, हाँ, लू दूंगा कहत हे, लू दूंगा कहत हे। त ओही ला पहिली नहीं कहितिस, निपोर के हा, जबरन के गारी खाइस हे। हाँ, त सरदार जी, हमर ओ खेत हे ना, दुकलहा बांधा के ऊपर में हे, ओही डहर आना हे। ओए, ठीक है भाई, तुम चलो, मैं आ रहा हूँ। हाँ, त सरदार जी, हमन जात हन, तैं आबे। ओए, ठीक है, तुम लोग चलो, मैं पीछू पीछू आ रही हूँ। ले चल रे भिंडोल, पीछू पीछू आहूँ कहत हे। हाँ, ले ठीक है, त सरदार जी, जल्दी आ रहिबे। जकारो, भोभला अउ भिंडोल कहाँ हे? दिखत नहीं हे। क्या हो गया जी? आई, उन लोगों को तो मैं हार्वेस्टर को बुलाने के लिए भेजी हूँ। वाह, तोला कहे रहेंव ना, हार्वेस्टर में मत लुआबे कहिके। त अउ काबर ओमन ला हार्वेस्टर बुलाए बर भेजे हस? तो वो तो खाने का धान नहीं है क्या जी? तो उसको तो लुआ सकते हैं। अरे जकारो, खाए के धान नोहे तो का, पतला धान तो हरे, अउ पतला धान ला हार्वेस्टर में कटवाबे त बिकट के झरथे। आई, मैं तो उसको बुलाने के लिए भेज डाली हूँ जी, अब कैसे करेंगे? हमन बुला के घलो आ घलेन भौजी। अबे नहीं लुआना हे हार्वेस्टर वार्वेस्टर में, जा कैंसिल करके आ। तुमन ला कहे रहेंव ना, अपन दिमाग झन लगाहू कहिके। वाह, त भौजी तो कहत रहिस गा, हार्वेस्टर में लुआबोन कहिके। तोर भौजी ज्यादा जानथे, धन मैं जानथों बे, नहीं लुआना हे मतलब नहीं लुआना हे कहत हूँ। ले ठीक हे, त मोला का हे, मैं मना कर देत हूँ। हाँ ठीक है गुड्डू, लो भाई गे, मना कर दो। अब जांगर के टूटत ले हंसत में लूना पड़ेगा, क्या करेंगे आई? हाँ बे चल, अभी कैंसिल करवा अभी। अबे नंबर तो मांगे रहिस का रे, फोन लगा के मना कर दे। हाँ बे ले ठीक हे, फोन लगा के मना कर देत हूँ। ले ठीक हे भैया, फोन लगा के मना करत हूँ। हाँ ले ठीक हे। टुडुलुन टुडुलुन, टुडुलुन टुडुलुन। हाँ हेलो सरदार जी, मैं बोलत हूँ। ओए कोन मैं बोल रहे खोतिए? ये मैं बोलत हूँ सरदार जी, मैं गबरू, ये गबरू नहीं, भिंदोल, भिंदोल। हाँ चख दे भिंदोल, बोलो। निपोर ला चाक दे, एती कोई चाक वाक नहीं हे, झन आबे एती, हमन नहीं लुआन। क्यों यार, क्या हो गया? हमर भैया धान ला हार्वेस्टर में नहीं लुआन कहत हे, झन आबे। ओए भिंदोल भाई, टेंशन मत लो, प्राइस कम कर देंगे यार। त भैया नहीं कटवान कहत हे, त कैसे कदरबो निपोर, भाई के झन आबे। ओए भिंदोल भाई, कटवा लो यार, ये अच्छा कर देंगे। नहीं, नहीं, नहीं कटवान, नहीं कटवान, झन आबे, झन आबे, भैया दाना झांटे कहिथे। अरे यार, नहीं झरेगा दाना वाना, हमारा हार्वेस्टर सोल्ड है, सोल्ड, नया, नया। तुम अपने टेपरी का रास्ता बताओ यार, मैं आ रहा हूँ। मोला निपोर नहीं पता रास्ता वास्ता, तैं बता। ओए बताओ ना खोतिए, किधर से राइट लेना है, किधर से लेफ्ट लेना है? नहीं, नहीं, don't turn left and right, go turn घर साइड। ओए बता दो यार, आ रहा हूँ। हेलो हेलो, टावर नहीं है, मत आबे, मत आबे, तोर आवाज नहीं आथे। Hello hello. ओए आवाज आ रहा है यार, नेटवर्क है। हेलो, बोलो बोलो। रख दे हूँ कहिथों, तभो काबर गोठियाथस निपोर। ओए भाई, अभी तू कॉल डिस्कनेक्ट नहीं किया है, आवाज आ रहा है, बोलो बोलो। अबे रख ना भइगे, केतका जुवार ले गोठियाबे, अभी तक ले गोठियातेच हस। ए देखा, भइगे रख दे हूँ। ले चला बे, जल्दी धान ला लुआ, एतेक बेरा ले टाइम पास भर ला करत हव। चल रे जकारो, तहूँ जल्दी लू। तुम तो ऐसे बोल रहे हो जानो मानो मैं इतना बेरा से फुगड़ी खेल रही थी। अरे ले रे मोर जकारो देवी, जल्दी धान ला लू, नहीं चिल्लाओं। ये खर्रास खर्रास खर्रास, कटर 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 कटर। हाँ तो संगवारी हो, वीडियो कैसे लगिस कमेंट करके जरूर बताहू, अउ हमर वीडियो ला लाइक शेयर और हमर चैनल ला सब्सक्राइब करे बर झन भुलाहू। त लेवा संगवारी हो, मिलथन अगले वीडियो में, तब तक के लिए जय जोहार, जय छत्तीसगढ़।